पालि साहित्य अन्तर्गत झीसं अध्ययन यायेबलय् छलपोल छिकपिन्सं स्यू, भगवान बुद्ध जुइम्ह अथें अथें आकासं कुतुवयाः बुद्ध जूम्ह मखु। वसपोल नं अनेकौं जन्म जन्मान्तर तक पारमिता, उपपारमिता, परमत्थ पारमिता धर्मयात कःघानाः बोधिसत्व चर्यायात पूवंकाः वसपोल बुद्ध जूम्ह खः। तण्हंकरो महावीरो निसें कयाः सम्यक सम्बुद्ध शाक्यमुनि तथागत शास्तायात झीसं लुमंकेबलय् 28म्ह बुद्ध, बुद्ध वंशयात झीसं लुमंके फु। प्यम्हम्ह बुद्ध कथं दीपंकर तथागत शास्तायागु इलय् सुमेध तापस्वी जुयाच्वंम्ह गुम्हसिनं बोधिसत्व अभिनिहार धर्मयात पूवंकेगु व गुगु तातुना न्ह्याम्ह उम्ह बोधिसत्वयागु जीवनयात झीसं अपण्णक जातकंनिसें 547 वटा जातक, प्रत्येक जातकं थथःगु महत्व व विशेषता च्वजायाच्वंगु दु। आखिर सुं गुम्हसिनं नं ल्हाःप्वः चिनाः सुंक सुंक च्वनाः छुं नं खेँ थ्वइ मखु। छुं नं छुं वं कर्ममुखी जुयाः, कर्मयोगी जुयाः आध्यात्मिक सुख शान्तियात थः नालाः न्ह्यावनेमाःगु व अवस्था बोधिसत्व चर्यां झीत कनाच्वंगु खःसा, गुम्ह वेस्सन्तर जातक अन्तर्गत झीसं अपाय्‌मछि हाकःगु, ताहाकःगु, महाकाव्य थें जाःगु व वेस्सन्तर जातकं ल्यूयाम्ह बोधिसत्व धकाः धइम्ह आखिर व श्वेतकेतु बोधिसत्वया रूपय् द्यनाच्वंम्ह शुद्धोदन महाराजया तःधिकःम्ह बडा महारानी जुयाच्वंम्ह मायादेवीयागु क्वखय् तुइसे च्वंम्ह व श्वेतकेतु बोधिसत्व व किसिया रूपय्, हला, गुगु चाहिँ अन स्वचा चाःहिलाः अन कमलया स्वां, पले स्वांयागु गुगु अन उदाहरण वा चाहिँ अन उल्लेख जुयाच्वंगु कथं झीसं थौं तक नं लुमंका च्वना कि बोधिसत्वया गर्भ प्रवेश दिं धकाः धइगु थौंया आषाढ पुन्हिया खः। थुकथं बोधिसत्व गुबलय् मायादेवीयागु क्वखय् च्वंवल, लुम्बिनी शालोद्यानय् जन्म जुल। जन्म जुइकथं तुं अग्गोहमस्मिं लोकस्स, ज्येष्ठोहमस्मिं लोकस्स, सेट्ठोहमस्मिं लोकस्स, अयं अन्तिमा जाति नत्थिदानि पुनब्भवोति धकाः ज्येष्ठम्ह, श्रेष्ठम्ह, उत्कृष्टम्ह व्यक्तित्व कथं जक मखु, थःगु व जीवन अन्तिम जीवन खः धकाः सिंहनाद याना बिज्याःम्ह उम्ह बोधिसत्व गुम्हसित न्यान्हु दुबलय् हे सर्वार्थ सिद्ध छुं नं ज्याखँयात पूवंके फुगु व क्षमतां युक्तम्ह, सामर्थ्यता दुम्ह, दशबलं युक्त जुइम्ह कन्हय् तथागत शास्तायागु उकथंयागु व बीजारोपण जुइ धुंकूम्ह जुयाः हे सिद्धार्थ कुमार धकाः नां छूम्ह उम्ह सिद्धार्थया नां छुनाः निन्हु लिपा जन्मं न्हय्न्हु लिपा ला जन्म ब्यूम्ह मां मन्त। मांया ल्यू मां जुयाः छेमा चमाम्हसिनं प्रजापति गौतमी ब्वलंकल। ब्वलंकूम्ह उम्ह राजकुमार सिद्धार्थयागु जीवन नं राजकीय शैलीं ठाँटबाँट सहित न्ह्याइगु खः। गुबलय् दरबारय् भुलय् तयेत धकाः रम्य सुरम्य शुभ थें जाःगु अज्याः अज्याःगु छगू सुविधा सम्पन्न युक्त कथंयागु सुविधा भोगी यानातयेगु व कुतः ला ब्याःगु खः। तर गुबलय् बांलाःम्ह उगु इलय्‌म्ह छम्ह मिस कपिलवस्तु कथं म्हसीका दुम्ह गोपा, गुम्हसित यशोधरा धकाः धाइ। उम्ह यशोधरा लिसे इहिपा यानाबी धुंकाः गुबलय् राहुल जन्म जुइ। राहुलया जन्म व सिलसिला कथं झीसं लुमंकेबलय् आखिर छम्ह रोगीम्ह, छम्ह बुढाम्ह, छम्ह सिथं यंकाच्वंगु व लास लिसे लिसें छम्ह साधु श्रमण, छम्ह त्यागीयात खने धुंकाः राजकुमार सिद्धार्थयागु मनय् गुगु पिलुगु, मनय् छगू कथं ब्वलंगु, ओहो, थन च्वनां खइ ला? राजकीय सुख ऐश्वर्य जक सकतां मखु, थ्व स्वयाः नं मेगु छुं दु धकाः उकथं मनय् थल्याः क्वल्याः यानाः मनय् भ्वखाय् ब्वय्काच्वंगु इलय् जन्म जूवःम्ह व मचा गुम्हसित अबुम्ह शुद्धोदन महाराजं का जिमि काय् लय्ताइ धकाः राज गु अन मेमेपिं अन दूतपिनिपाखें खबर छ्वःबलय् का जितः ला पंगः वल, कचिंगः वल, बाधा वल, व्यवधान वल। अय्जुयाः उया नां हे राहुल धकाः नां छ्वत नि। उकथंयागु व स्थिति परिस्थिति थ्यंगु व ईयात स्वल धयागु खःसा गुबलय् अभिनिष्क्रमण, महाभिनिष्क्रमण धकाः धाइ। दरबारया सुख शैलीयात भौतिक सुख जक सकतां मखु, आध्यात्मिक सुख शान्ति नं तःधंगु खः धइगु व मत अभिमतयात साकार याये निंतिं सिद्धार्थ कुमारं 29 वर्षया उमेरय् महाभिनिष्क्रमण यानावंगु दिं थौं हे। उलि जक मखु, महाभिनिष्क्रमणं ल्यू वसपोलयागु आखिर उद्देश्य तातुना धकाः धइगु, महान उद्देश्य धकाः धइगु ला सम्मा सम्बोधि ज्ञान प्राप्त यायेगु हे खः। सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्ति लिसे लिसें चतुरार्य सत्य, आर्य अष्टाङ्गिक मार्ग, द्वादशानिदान कथं गुगु हेतुवाद धकाः धाइ। झीसं हेतु पच्चयो, आरम्मण पच्चयो कथं कार्यकारण सिद्धान्त धकाः धाइ। जीवन व जगत लिसे स्वापू दुगु थ्व फुक्कयात छर्लंग प्रष्ट जुइक वसपोलं जीवनयागु यथार्थ सत्ययात अवबोध यानाः सम्मा सम्बोधिं, सम्यक सम्बुद्धत्व ज्ञान लाभं ल्यू आखिर प्राप्त व ज्ञान सुइत कनेगु, सुइत नं कनेमाल। अले जक थ्व ज्ञान बिस्तार बिस्तारं न्यनावनी, प्रचार प्रसारय् वनी धइगु व सकारात्मक आशावादी सोच सहित तथागत शास्तायागु व पलाः बुद्धगयां सारनाथय् थ्यंबलय् पञ्चभद्र वर्गीयपिन्त वसपोलपाखें द्वे मे भिक्खवे अन्ता न सेवितब्बा धकाः वसपोलं निता चिज त्वःतिनि। उगु ईया मूल्य मान्यता कथं धर्मया नामय् अतिवादी जुइ मते। शरीरयात दुःख कष्ट बियाः जक धर्म प्राप्ति जुइ मखु, अप्वः सुविधाय् भोगी जुयाः नं न्ह्याये मते। सुविधां मनूया जीवनयात दुविधाय् लाकी। दुविधाय् लाकी धकाः धइगु मूल्य मान्यता आः नं झीसं भोगे यानाच्वनागु जूसा उबलय् ई ब्यःयात उचित सम्बोधन याये कथं धर्मरूपी घःचाः, धर्मचक्र प्रवर्तन सूत्र वसपोलं सारनाथय् ऋषिपतन मृगदावनय् यात। अनं ल्यू उपिं पञ्चभद्र वर्गीयपिं तथागत शास्ताया ए भिक्खु कथं शिष्यत्व ग्रहण यानाः दकलय् न्हापां शासनिक रूपं संघयागु अन उचित व्यवस्थापनया निंतिं लुखा दुहां चाल। यशपुत्र वया पासापिं सहित भगवान बुद्ध अले जम्मा 61 अरहतपिं दये धुंकाः तथागतं महावग्गया भाषां धायेगु खःसा चरथ भिक्खवे चारिकं बहुजनहिताय बहुजनसुखाय लोकानुकम्पाय अत्थाय हिताय। थुकथं बहुजन हित व बहुजन सुखया निंतिं तथागत शास्तां डिफ्युजनिजम धकाः धाइ थौंया भाषां प्रचार प्रसारवादया निंतिं थः शिष्यपिन्त वसपोलं छगू गामं मेगु गामय्, छपु लँपुं मेगु लँपुइ वनाः प्रचार प्रसारया निंतिं वसपोलं बुद्धत्थ चर्यं, ज्ञातत्थ चर्यं, लोकत्थ चर्यंयात चरितार्थ याना बिज्याःगु व कुतः, व व्यायाम, सम्यक व्यायाम कथंयागु व पलाः अन न्ह्याये धुसेंलि तिनि आखिर सद्धर्मरूपी व धर्मयात कःघाइपिं अन भिक्षुपिं दत, भिक्षुणीपिं दत, उपासकपिं दत, उपासिकापिं दत, राजा महाराजापिं प्रसेनजित, चाहे व कोसल नरेश, चाहे बिम्बिसार जुजु जु, आखिर थीथी कथं राजा महाराजापिं जक मखु, अनाथपिण्डिक थें जाःम्ह व महाजन, विशाखा महाउपासिका थें जाःपिं उपासिकापिं नं खनेदत। दयावन। शासनिक ज्या गुलि गुलि न्ह्याना वन, उलि उलि अन हाकनं महितापिं नं दयावल। विरोधी पक्ष नं सलबलय् जुयावल। विरोधी पक्षयात गु चाहिँ नि म्हुतुप्वाः तिकेया निंतिं कोसल नरेशयागु गु चाहिँ नि प्रसेनजितयागु आराधना प्रार्थना छकः तथागत शास्ता स्वयं न्ह्यासां म्हासां नं ऋद्धि प्रातिहार्य क्यनेमाःगु बाध्यता नं झीसं न्यने कने यानातयागु दु। मेपिन्त ध्वं लानाः मेपिनिगु मिखाय् धुलं छ्वाकाः व ऋद्धि सिद्धिं थ्व याये फु, व याये फु यानाः थःगु स्वार्थ सिद्ध याये निंतिं धाःसा वसपोलं उकथंयागु प्रातिहार्य क्यना बिज्याःगु मखु। तर व प्रातिहार्य, ऋद्धि प्रातिहार्य क्यना बिज्याःगु दिं नं थौं हे खःसा लिसे लिसें छलपोलपिन्सं स्यू, थौंनिसें वर्षावास आरम्भ प्रारम्भ जुइ। थौं भन्तेपिनि वा सांघिक रूपं संघकर्म यायेगु थाय् गुकैत सीमा गृह धकाः धाइ। सीमा मरु थासय् उदक सीमा धकाः लःयात छगू धार्मिक रूपं उचित व्यवस्थापन यानाः अन नीति नियमया ज्याखँ यायेगु उदक सीमाय् जु। अन वनाः गुगु उपोषध, संघ उपोषध कर्म ल्यू थौंनिसें हे छगू हे विहारय् च्वने कथं इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमीद वस्सं उपेमि धकाः स्वलायंकंया वर्षावास प्रारम्भ जुइ। लिसे लिसें तुं तथागत शास्ता गुम्हसिनं थःत जन्म ब्यूगु खः, थः मां मायादेवी गुम्हकी देवलोकय् च्वनाच्वंम्हसित अभिधर्म देशना यात। अभिधर्मयागु आरम्भ प्रारम्भयागु व बाखं नं थुकिं स्वानाच्वंगु व दुसा गुगु अभिधर्म थन झीसं संक्षिप्तं न्यने कने यानाच्वना, देशना यानाच्वना, लिसे लिसें तुं थन पाठ नं यानाच्वनागु जुलसा। अले भगवान बुद्धं गुगु कना बिज्याःगु उपिं सारा उपदेश दु, उपिं उपदेशयात चिरकाल तक थौं तक नं थुकथं लुमंका तये निंतिं गुबलय् भगवान बुद्ध दुबलय् हे महापरिनिर्वाण जुइत्यंकाया अवस्थाय् गुलिं ख्वइच्वन, गुलिं चाहिँ नि दुःख ताइच्वन, गुलिं गुलिं हानं अज्याःपिं नं खनेदत। वामा पीबलय् घाँय्‌मा बुयावः थें जाःपिं अज्याःगु प्रवृत्ति खनेदत, सुबद्ध प्रवृत्ति अन खनेदत। छाय् ख्वइच्वनेगु? लय्‌ताय् नु ले, आः ला झी रमय् जुइमाल। भगवान बुद्धं थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, अन वनेगु, थन वनेगु, थीथी कथं नियम अनुशासनया जक खँ ल्हाना बिज्याइ। आः ला वसपोल मदये धुन धयागु खःसा ला झीपिं आजाद पंक्षी, स्वतन्त्र जुइ, स्वच्छन्द रूपं यःयःपिनि यःयःथें यानाः जुइ दइ धकाः उकथं लय्‌ताःपिं अज्याःपिं नं खनेदत, खनेदत। अय्‌जूबलय् गुगु इलय् सारिपुत्र महास्थविर मदये धुंकी, मौद्गल्यायन भन्ते मदये धुंकी, गुपिं कि शासनयात प्रतिनिधित्व पात्र कथं, अनुबुद्ध कथं प्रज्ञा एतदग्ग प्राप्त याना बिज्याःम्ह धर्म सेनापति सारिपुत्र भन्ते, ऋद्धि एतदग्ग प्राप्तम्ह मौद्गल्यायन भन्ते थें जाःपिनिगु व उपस्थित मदये धुंकल। उगु इलय् महाकाश्यप भन्ते दनि, उगु इलय् आनन्द भन्ते दनि, उगु इलय् उपालि भन्ते थें जाःपिं तसकं महत्त्वपूर्ण गु चाहिँ नि च्वजाइच्वंपिं भन्तेपिं दनि। तर वसपोलपिनि छगू चिन्ता, विशेषं महाकाश्यप भन्तेगु चिन्ता, ओहो, भगवान शास्ता दनि। महापरिनिर्वाण शय्या थ्व अवस्थाय् थ्यन कि महापरिनिर्वाण जुइ धकाः वसपोलं आयु संस्कार परित्याग याये धुंकूगु व ई थ्यने धुंकल। दिं सत्तिकः वइच्वन, तर लय्‌ताःपिं नं बिस्तार बिस्तारं बढे जुजुं वनाच्वंगु दु नि। आः हे इलय् सचेत जुइमाः धकाः उबलय् हे महाकाश्यप भन्तेगु व सोच व अवधारणा लिसेलिसें तुं आनन्द भन्ते थें जाःपिनिगु कुतलं भगवान बुद्धयागु शासनयात, गुगु शासनयात त्रिविध शासन कथं जू, चाहे उकेत थौं झीसं त्रिपिटक धकाः सूत्रपिटक, विनयपिटक, अभिधर्मपिटक कथं थुकेत लुमंका तये निंतिं अनं झीत ह्वःताः छू लाइ। गुबलय् कि वैभार पर्वत धकाः राजगृहस्थित गुगु सप्तपर्णी गुहा, अन गुफा धकाः दु, अन न्हापांगु धर्म संगायना, धर्म व सभा गनं कि आः झीपिं थुकथं न्ह्यायेगु, उकथं न्ह्यायेगु धकाः धइगु छगू रोड म्याप तयार जुल। मार्गनिर्देशन व मार्गयात प्रशस्त यायेगु ज्याखँ जूगु खःसा थुकथं शासनयात धिसिलाकेया निंतिं छगू रोड म्याप दय्काः छगू महाधिवेशन धकाः धाइ, काउन्सिलिङ धकाः, हला। वा चाहिँ नि तःधंगु व गु चाहिँ नि ग्रेट काउन्सिल दक्कय् न्हापांगु व प्रथम धर्म संगायनायागु व ज्याखँयात निरन्तरता बीगु दिं नं थौं हे धकाः कयातःगु जुलसा हाकनं छकः झीपिं थन गु तथागत शास्तां देवलोकय् देशना यानाबिज्याःगु लिपा सारिपुत्र महास्थविर थेंज्याःपिन्सं हाकनं थुगु अभिधर्म देशनायात अझ नं व्याख्यात्मक रूपं न्यनेकने यायेगु व लकस दय्कूगु व बाखंत व इतिहासत झीसं न्यनेकने यानाच्वनागु जुलसा गुगु अभिधर्म धकाः धाइ। व अभिधर्म यानि कि चित्त चेतसिक रूप निर्वाणयुक्त कथं उकेत थुइकेगु व धर्म, गुगु धर्म छगू अभि विशेषो हला, अधिचित्तयात चाहिँ नि झीसं थुइका वनेगु कथंयागु व धर्म गुकिं चित्त चेतसिक रूप निर्वाणपाखे झीत च्वन्ह्याकेगु खः। गुकिं यथार्थ सत्ययात, यथार्थतायात झीसं यथाभूत ज्ञान दर्शनयात झीसं प्राप्त याना वनेत झीत लकस प्राप्त जुइगु खः। उकथंयागु अभिधर्म थन देशना व पाठया रूपय् झीसं न्यनेकने यायेगु सुअवसर झीत चूलानाच्वनसा मेमेबलय् सूत्र पिटक कथं, ओहारिक देशनां कथं, व्यावहारिक उपदेशत ला झीसं न्यनेकने यानाच्वना। थौंया थुगु देशना धकाः धइगु गुगु धम्म संगिनीनिसें कयाः चाहे विभंग धा, चाहे वन धातु कथा धा, चाहे झीसं अन पुग्गल पञ्ञत्ति व थें तुं झीसं कथावत्थु लिसेलिसें तुं थौं झीसं न्यनेकने यायेगु पाठ धकाः धइगु यमक कन्हय् पट्ठान। यमक धकाः धायेसा कि संक्षिप्तं छलपोल छिकपिन्त धायेगु खःसा जोडी हं, ज्वजलाःगु कथं। व ज्वजलाःगु कथंयागु छगू प्रश्न उत्तर युगल शैली कनातःगु गुगु थन झीसं विचारधारायात, धारणायात न्यनेकने यायेबलय् तप्यंक तप्यंक क्वखं न्हाय्पं यंकल धकाः जक धायेसा कि हुतुत्त ब्वाँय् वनेगु कथं मखु। व न्यनेकने यायेबलय् डबल चेक यायेगु धकाः धाइ, हाकनं छकः हला। व खः ला कि मखु धकाः झीसं स्वयेमाल। झीसं गुबलें गुबलें धाइ नि, नापेर काट, सोचेर ब्वल धकाः धाइ नि। थन ये केचि कुसला धम्मा सब्बे ते कुसलमूला धकाः थन गुगु सुरु जुयाच्वन। वास्तवय् गुलि नं थ्व झीसं कुशलयागु खँ ल्हाइ, अकुशलयागु खँ ल्हाइ, चाहे व अव्याकृत धर्मयागु खँ ल्हाइ, व फुक्क फुक्क कुशल खःसा उकियागु मूल व हे जक खः ला कि, अकुशल खःसा व हे मूल खः ला कि? अय्‌जुयाः थन झीसं थुइके माःगु थन 10गू यमक कथं थन कनातःगु, चाहे व मूल यमक धकाः धा, खण्ड यमक धकाः धा, आयतन यमक धकाः धा, धातु यमक धकाः धा, सच्चक यमक धकाः धा, संखार यमक कथं व थें तुं अनुसय यमक धकाः दु, चित्त यमक धकाः दु, धम्म यमक धकाः दु, इन्द्रिय यमक धकाः दु। थ्व फुक्क हे ज्वजलाःगु कथं छगुलिं मेगु हाकनं अर्थ झीत बियाच्वनीगु व अवस्था दइच्वनी। गथे झीसं थुइकेगु खःसा सकलें विद्यार्थीपिं मनूत खः। विद्यार्थी धायेसा कि इपिं मनूत हे खः। तर सकलें मनूत विद्यार्थी जुइ ला कि मजुइ? जुइ मखु। सकलें मनूत विद्यार्थी जुइ मखु, सकलें विद्यार्थी मनूत जुइ, तर गुलिं मनूत विद्यार्थी जुइ, गुलिं मनूत मां अबु जुयाः घरगृहस्थी चले यानाच्वंपिं जुइ, गुलिं मनूत गज्याःपिं जुइ, गुलिं मनूत गज्याःपिं जुइ। थुकथं प्रश्नयात झीसं छगू द्वन्द्वात्मक शैली धकाः धाइ, छगू एनालाइटिक गु चाहिँ मेथडया रूपय् छगू मेटाफर कथं झीसं थुइका वनेगु गुगु न्ह्यसः हे जू, कनेगु खँयात हे जू, जाँच पडताल यायेमाः, एक्जामिनेसन धकाः धाःथें तुं। उकियात झीसं परीक्षण यायेगु धकाः दु, उकियात गु इभ्यालुएसन धकाः धाइ, मूल्यांकन यायेगु कथं झीपिं न्ह्याये फुगु अवस्था दइ। अय्‌जुयाः थन नकतिनि धइथें तुं व उदाहरणत थीथी कथं उदाहरणत वइच्वंगु दु। गथे थौंया भाषां धायेगु खःसा सकलें गोल याइपिं व फुटबल म्हितीपिं खेलाडी फुक्कं खेलाडी हे खः। गोल याइपिं व फुटबल म्हितीपिं सकलें खेलाडी खःसा सकलें खेलाडीतय्‌सं गोल याये फइ ला कि मफइ? व फुटबल जक थ्वाइम्हय्‌स्यां बल जक स्वयां मगाः। व सुनां थ्वाइ? व बल गन थ्यनाच्वंगु दु, गज्याःम्हय्‌स्यां गुगु कोणं थ्वाइ, गुगु एंगलं थ्वाइ, व फुक्क बिचाः यायेमाः। फुटबल जक अथे मखु, थौंकन्हय् व कथि ज्वनाः क्रिकेट म्हितीपिं नं अथे। व थ्वाइम्हय्‌स्यां अथें जक थ्वाइ धकाः ला? व बल थ्वाइम्ह बलर दइ का, व बलरं पिचयात स्वयेमाः, हला। वं जवं थ्वाइम्ह खः ला कि, खवं थ्वाइम्ह खः ला कि, व फुक्कयात वं ध्यान बियाः स्वयेमाः, अले जक वं गुगु स्टम्प आउट याये फु अवस्था दइ। धायेबलय् झीसं न्यनेकने यायेबलय् चक्कु जक धायेवं झीपिं ग्याये म्वाः। तर व हे चक्कुं डाक्टरया ल्हातिइ लात धइगु खःसा वं छु याइ? झीत अपरेसन यानाः चिरफार यानाः हानं वं जोगय् याये फुगु अवस्था नं दइ। धायेबलय् थन थीथी कथंगु उदाहरणत वइच्वन। अय्‌जुयाः थन उदाहरणत जिं थन कनेगु कथं छलपोलपिन्त भचा अःपुक थुइका बीया निंतिं जक थ्व जिं थन छगू उपमा कथं विद्यार्थी मनूत खःसा सकलें मनूत विद्यार्थी हे जुइ फुगु अवस्था दइ मखु। लिसे लिसें तुं खला झीसं छगः फल खन का, अंया फल खन। सकतां फल धकाः धइगु अँ हे जक जुइ मखु, व फल मेमेगु नं ला दइ। अय्‌जुयाः थन कुशल अकुशल लिसे लिसें तुं थन सत्ययात नं उकथं हे झीसं खंके माःगु, उकथं हे झीसं थुइका न्ह्यायेमाःगु कथंयागु नं थन उल्लेख यानातःगु दु। आः सच्च यमक धायेसा तिं गुगु झीसं न्यनेकने याना वइच्वनागु चतुरार्य सत्ययात धाःगु खः। दुःख दु, दुःखया कारण दु, व मदय्‌केगु निवारण दु, मदय्‌केया निंतिं व मार्ग प्रशस्त कथं च्याका लँपु, गुकैत सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक समाधि तकया व च्याका लँपु, गुकैत शील समाधि प्रज्ञा अन्तर्गत नं झीसं लुमंका च्वनागु जुलसा थन थ्व यमक कथं थुकैत नं च्वं क्वं उखें थुखें यानाः प्रश्नया रूपय् थन समाधान कथं झीसं थुइका वनेगु खँ दुसा थन हाकनं न्हय्‌गू गुगु अनुसय क्लेश धकाः धाइ। व न्हय्‌गू अनुसय क्लेशया नं दु, वास्तवय् क्लेश ला झी सकसिकें प्वाँय् प्वाँय् दु। अनुसय क्लेश धकाः धाःगु लेटेन्ट, व द्यनाच्वंम्ह, खने मदय्‌क सुलाच्वंम्ह, गु चाहिँ नि झीसं टेन्डेन्सी, डिफाइलमेन्ट्स धकाः धाइ। व अनुसय क्लेश आः झीसं न्यनेकने यानाच्वना, रागं रञ्जित, द्वेषं दूषित, मोहं मुडित कथं अझ अझगु गु सुला सुला झीसं ख्वाउँसे च्वनावल कि छु जुइ? झीके चिमिसं ब्वँ ब्वँ दना वइ नि। तर ख्वाउँसे मच्वंसा चिमिसं गनं गन का खनी हे मखु झीसं। वया अनुसारं झीगु थ्व नुगलय् नं व चिमिसं ब्वँ ब्वँ दना वः थें तुं थीथी कथंगु चाय् व कामराग जू, चाय् व पटिघ जू, चाय् दिट्ठि मान धकाः धाइ, चाय् शंका लंका जलय् कथंगु सन्देह कथं गु चाहिँ नि झीसं शंका, उपशंका, विचिकिच्छा धकाः धाइ, झीत थन अन, अन हानं मेथाय् छगू जन्मं मेगु जन्मय् न्ह्याकाच्वनेगु कथंगु, चाय् व भवराग धकाः धा, मसः मस्यू मथू कथंगु, चाय् व अविद्या धकाः धा, थुकथं थुकथंगु गु द्यनाच्वनेगु क्लेशं नं झीत मत्वःतू नि। गथे झीसं लः वल, लः वल धकाः लः फयेमाः नि। लः फयेबलय् गुबलें गुबलें यचु जक लः वइ ला, लुँ थें जाःगु नं लः वइ। हला, लुँ स्यातः थें याःगु लः वइ। तर झी ल्वःमंसा व लुँ स्यातः थें जाःगु लः हे थजुलय् घन्टौं घन्टा व सुंक त्याङ्की त्वःतःसा छु जुइ? व फुक्क उकियागु कसर क्वसिना वनी का, क्वसिना वनी। अले व लःयात हाकनं छकः छ्याम्पांक साम्पांक बी। थ्व धकाः धइगु अनुसय क्लेश कथं आः द्यनाच्वन का नि। आः सुंक सुंक सुसु गन गन फ्यतुनाच्वन, अन व नं फ्यतुनाच्वंगु दु। अले थःथःपिं दन कि वया अनुसारं झीत थःत थम्हं झीसं सम्हालये फु अवस्था मन्त कि अन प्रमादी झीपिं लात, अप्रमादी युक्त कथं न्ह्यात धइगु खःसा, अले व क्लेश नं चिमिसं ब्वँ ब्वँ दना वः थें तुं व नं ब्वँ ब्वँ दना वइ। अय्‌जुयाः थन न्हय्‌कू गुगु अनुसय क्लेशयागु नं दुसा थन इन्द्रिययागु खँ का दकलय् अन्तय्। व इन्द्रिय धकाः झीसं न्यनेकने यानाच्वनागु साधारण कथं चक्षु, श्रोत्र, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान रूपी गुगु इन्द्रिय द्वार धकाः झीसं धयाच्वना। तर थन व खुगू इन्द्रिययात हाकनं जोडे यानाः 22गू इन्द्रिय, चाहे मिजंमिसा कथंयागु इन्द्रिय जू, चाहे झीसं सुखयागु खँ ल्हाइ, दुःखयागु खँ ल्हाइ, सुखेन्द्रिय, दुःखेन्द्रिय कथं जू, म्वानाच्वं ज्वः छि, म्वानाच्वनापिं नं अन थीथी कथंयागु इन्द्रिययात कःघानाः जीवित इन्द्रिय कथं झीपिं न्ह्यानाच्वना। झीपिं म्वानाच्वनापिं खः ला कि मखु, सासः ल्हानाच्वनागु दु ला कि मरु उपासक उपासिकापिं? तर म्वानाच्वना धइगु ला महसुस जुइ, सासः ल्हानाच्वना कि मच्वना धइगु महसुस मजुइफु। अय्‌जुयाः गुबलें गुबलें झीत व आनापान स्मृति प्रस्थान भावनापाखे न्ह्यायेबलय् का सासः दुहां वंगु स्व, सासः पिहां वंगु स्व, दुहां वनीबलय् छु अनुभव जुइ, पिहां वनीबलय् छु अनुभव जुइ, उकथंयागु अनुभूति यायेत गुबलें गुबलें व सासःयात नं स्वाँय् स्वाँय् यानाः, फाँय् फाँय् यानाः झीसं जबरजस्ती नकसां सासः ल्हायेमाःगु अवस्था दु। तर थ्व सासः सुंक च्वनाच्वंगु मरु नि। द्यनाच्वनीबलय् नं सुंक मच्वं। हला, व बिस्तार बिस्तारं सासः ल्हानाच्वंगु दइ। थुकथं झीपिं न्ह्यानाच्वनीगु थ्व इन्द्रियत गुलि नं दु। व इन्द्रिय द्वार कथं चाहे व झीसं वीर्येन्द्रिय धकाः श्रद्धा, वीर्य, स्मृति प्रस्थान अन्तर्गतया गुलि नं व इन्द्रिय द्वारत जू, चाहे प्रज्ञा जू, लिसे लिसें तुं कयाः थन 22गू इन्द्रिय द्वारयात नं झीसं कःघानाः समलय् याना वनेमाःगु कथंयागु थन यमक पालि अन्तर्गत थज्याःगु छगू महत्त्वपूर्ण, छगू हे जक दृष्टिं झीसं छुं नं चिजयात कायेगु मखु, उकियात गथे खेलाडी मनू खःसा फुक्कं मनूत खेलाडी जुइ मखु। अनागारिका गुरुमांपिं थन उलिमछि दु, थन मुनाच्वंपिं दु। अनागारिका गुरुमां धम्मवती नं खः, तर धम्मवती गुरुमां अनागारिका खःसां सकलें अनागारिका गुरुमांपिं धम्मवती गुरुमां मखु। थुकथं झीसं थुइका वनेगु व क्षमता, उकथंयागु प्रश्न, अले उकियागु लिसः मालेगु व कुतः झीसं ब्याके फत धकाः धइगु खःसा झीपिं गनं नं एकल काँटे जुयाः न्ह्याइ मखु। सुनानं धाःगु खँय् धालखँय् ब्वाँय् जुइपिं जुइ मखु। उकियात छकः न्हाचः धइथें तुं उकियात छकः हाकनं मापन यायेगु, हाकनं छकः नापय् यायेगु, अले जक व कापः ध्यनीपिं जुइ। न्ह्यवः हे झीसं का च्वाँय्‌क च्वाँय्‌क चायेगु धकाः यात कि लिपा मिले याये फइ मखु व कापः। अःपुइ मखु, भुसि दइ अन। धायेबलय् थुकथंयागु गु यमक पालि, छगू द्वन्द्वात्मक रूपं, छगू पेयर्ड एनालाइसिस धकाः धाइ, तर्कशक्तियात नं वृद्धि यानाः न्ह्यायेगु कथंयागु छगू महत्त्वपूर्ण चित्त चेतसिक रूप निर्वाणयात कयाः थुइके निंतिं छगू महत्त्वपूर्ण देशना कथं न्ह्यानाच्वंगु थुगु पाठ खः। थ्व पाठ थौं थन यमक पालि पाठ कथं झीसं देशना ला न्यना। गुलि नं थ्व उपस्थिति अभिधर्म देशना व पाठया ज्याझ्वः जुयाच्वन। विशेषं वसपोल 93 दँ क्यना बिज्याःम्ह, 93 दँया शुभ जन्मोत्सव हनाच्वना बिज्याःम्ह वसपोल नेपाःया बुद्ध शासनिक ख्यलय् छगः जाँ थीम्ह थां, धिसिलाःम्ह थां जुयाच्वना बिज्याःम्ह वसपोल धम्मवती गुरुमांयात हाकनं छकः सकसिगु पाखें हाकनं छकः गुरुमां धम्मवतीयागु बुद्ध शासनिक योगदानयात च्वछासें वसपोलयागु जीवन, वसपोलयागु जीवनय् छुं नं कथंयागु भय, विघ्न, बाधा, अड्चन मवयेमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित गुरुमां धम्मवतीयात शोको रोगो विनस्सतु कामना सहित धर्मकीर्ति विहार सम्बद्ध परिवारयात नं साधुवाद। लिसे लिसें विहारयागु शासनिक ज्या नं निरन्तर रूपं न्ह्यानातुं च्वनेमा, उत्तरोत्तर उन्नति व प्रगति नं कामना यानासा गुरुमां धम्मवतीयात ह्याप्पी बर्थडे टु you धकाः, many many happy returns of the day धकाः शोको रोगो विनस्सतु कामना सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।